न्यूज़ 36 के देखइया जम्मो दर्शक मन ला जय जोहार अउ स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। तो चला खबर के शुरुआत करथन। छत्तीसगढ़ के बहुचर्चित झीरम घाटी हमला ल लेके रामपुर विधायक ननकी राम कंवर के बड़का बयान आघू आहे। बिलासपुर म भाजपा के बैठक म आए कोरबा जिला के रामपुर विधायक ननकी राम कंवर ह मीडिया से बातचीत के दौरान प्रदेश के बहुचर्चित झीरम कांड ल लेके दिए गए बयान ह राजनीति के गलियारा म सियासी रंग घोल दिए हे। ननकी राम कंवर कहिस के कांग्रेस नेता के आपसी झगड़ा के वजह से ही नक्सली हमला होए रहिस। कांग्रेस के एक गुट के नेता अलग-अलग रास्ता से गइन, दूसर रास्ता म हमला होइस अउ नेता मारे गइस। आह्वान करता हूँ कि आप हमारे साथ आइए, हैं? और किसी भी समय कुछ वारदात नहीं हुआ था। और आपको बताऊं, जो कांग्रेस का हुआ था ना, मेरे समय में हुआ था, वो आपस का ही लड़ाई था कांग्रेस का, और एक दूसरे से संपर्क में रह करके एक आदमी इधर से जा रहा है, एक नेता उधर से जा रहा है, और जो नेता दूसरे तरफ से गया, वहीं हमला हो गया। तो आज